कोई तरसी साईं वसण शाह जी वरसी अची ॾिसे कोई तरसी साईं वसण शाह सभिनी भॻतनि जूं टोलियूं अचनि थियूं शेरियूं पाए ख़ूब नचनि थियूं फुकड़नि ढोलकनि जूं मौजां बचनि थियूं सारियनि लातिया सरसी ॾिसो वसण शाह जी वरसी ओ मेलो शुरू थिए थो असूअ जे 19 ओ पल्लो पवे थो वरी 26-27 अठनि रातियूं अठनि वॾीं प्रेम करनि था हरसी ॾिसो वसण घोट जी वरसी अॼु ॾिसे त कोई तरसी अॼु ॾिसे त कोई तरसी भाई वसण शाह जी वरसी अॼु ॾिसे कोई तरसी सॼे वसण घोट ओ भंडारे जी ॻाल्हि वरी कयां थो सटहरी दाल फुल्को चांवर भाॼी चहरी विरहण वारनि जी वरी बेशक भारी कोई कोई कमाई अहिड़ी कंसी ॾिसो वसण शाह जी वरसी संसार राम में भेद नाही कोई राम कहंदे सोई संत होएगी राम चंद्र ना भूत ना परिचाया राम अखंड अपार बेअंत होएगी राम संत होए के सागर तारदाई राम गुरु गोविंद भगवंत होएगी निघन दास आखे गुरु आप साईं सारी सृष्टि करता बलवंत होएगी ओ साईं अमरदास आए अलख जी मूरत भाई जटू राम खे ॾाढी निविड़न साईं तख़्त राम जी सुहिणी सूरत दया धर्म ते धरती ॾिसो वसण घोट जी वरसी ॾिसे कोई तरसी सॼे वसण घोट वरसी